तो भैया लो सबके नमस्ते प्रणाम बा गुड मॉर्निंग बा। कैसन बाड़ा लो जरूर बताइए लो। देख सकत लो तनी हमनी के घूमे निकल गइल बानी जा, दो तीन जाने दोस्त मित्र मिल के घूमे निकल बानी जा नदी के किनारे। देख सकत लो कितना बढ़िया सुंदर व्यूज बा। देखो लो बहुत गोल गोल पत्थर बा नदी के किनारे। बहुत आराम आराम से चले के पड़ता, पैर वैर फिसल जाता तो बहुत आराम से चले के पड़ता। अब भैया वीडियो कैसा लागता, व्यूज यहाँ का कैसा लागता जरूर बताइए लो कमेंट में। और देख सकत लोग फुल एंजॉय कर रहा बानी जा नदी के किनारे। तो भैया ये नदी है उत्तराखंड में, अलकनंदा नदी है भैया। देख सकत लोग ये पिलर कंपनी बना रहा बा भैया। ये पुल बनी ट्रेन खातिर और ये देख सकत लोग ये रोड रहे, पिछला साल नदी बहा ले गई रहे। तो फिर बाद दूसरा रोड बनल बा ओकर काट के ऊपर। देखो लो कितना पत्थर में गोल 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 पत्थर बा भैया। जौने साइज का पत्थर चाहे वो साइज के बा। फरमान जी हमारा हो और उमेश भाई हम तो घूम रहा बन जा, फुल एंजॉय कर रहा बन जा। देख सकते लोग पानी भैया नदी का बहुत ठंडा रहेला, काहे कि बर्फ पिघल पिघल पहाड़ में से आके बहेला और बर्फे से मतलब पानी बन के बहेला नदी में, ऐसे बहुत ठंडा रहेला। देख सकत लोग बहुत बढ़िया नजारा बा, बहुत बढ़िया सुकून मिलता है जब, बहुत ठंडा लागता और बहुत बढ़िया लागता, अच्छा लागता। आप लोग भी अगर अच्छा लागी तो वीडियो जरूर शेयर लाइक कमेंट करिए लोग दबा के।